सीजी श्रेया 5 के ब्लॉग। जय जोहार संगवारी हो। तो मैं ह आज के ब्लॉग ला शुरू करत हव। तो देख ले दे, श्रेया ह कतका बिखारे हे सब सामान उमान मन ला। ये दे, शाम के 5 बजत हे, एती ले दे महारानी आवत हे चाय पियल। देख सकत आप मन। जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन हा? तो चाय पियत हे शाम के। दूध के चाय कि लाल चाय? दूध चाय। दूध के चाय पिया संगवारी हो, मही लाथंव संगवारी हो दूध। तो कोन लाई? ए गाँव में तो पानी पानी वाला मिला के देथे ता। हमर गाँव में पूरा पानी मिलाए वाला दूध मिलथे संगवारी हो, तो चंडी लाथंव मैं कठिया के। चंडी? चंडी। डेयरी। डेयरी, हाँ। चाय से। कैसे बिखारे श्रेया, ते कैसे बिखरे हुए सब सामान मन हा? तो संगवारी हो, जगह ना मैं सिलाई करत रहे हव, तो चला आप मन ला दिखा देत हव, पहली कपड़ा रख देत हव, आप मन ला दिखावत हव। ए सिलाई मशीन हरे संगवारी हो, छोटे वाला, अउ ना ए वाला ब्लाउज रहिस रेडीमेड ना, एकर में हा अस्तीन धरावत रहे हव, तेकर से ये बिखरे हे, अउ बाकी अउ बचे हेबे तेकर मन के ना नहीं धराए, तेकर नाम से एला अभी ई जगह रखे हव संगवारी हो। अउ एला ना जहाँ लेगना है वहाँ लेग सकत हो, ऐसा टाइप के हवे, बहुत अच्छा है। त एकर बारे में बाद में अउ दिखाहूँ। त चल, तब मैं धरूँ, चल चल ता। हाँ। बारी घूम के आबो। जात हन संगवारी हो बारी घूमे बर। तो संगवारी हो, अभी तक आप मन ला बारी के बारे में नहीं बता रहे हो, तो चलो आज बताहूँ अउ घुमाहूँ, है ना? तो संगवारी हो, बारी जाए से पहली थोकर रील बना लेथन, ऐसे में ना पूरा लाइट चल दी, मतलब दिन डूब जाही, तेकर से चला जल्दी। तो संगवारी हो, हमर घर के काम बुता ह शुरू नहीं होए, मतलब बारी कोती बस के होए हे, बाकी घर के लिपई पोतई चालू नहीं होए। अपन के घर के होगे का बताहू, अब एकर घर के होगे हो दे, ए मन ह नवरात्रि टाइम पोत डरे रहिस हे, बनिहानी मिलइस हे कहिके। अउ देख सकत हव हमर धान ला पाक गे रहिस ना एहा। तो ठंड बढ़ गे हे ना? बहुत बढ़ गे हे संगवारी हो, हमर कोती ठंड। तो संगवारी हो, चलो रील बना लेथन। अउ आज धोए के ला, बल्कि ओढ़े के ला भी ये धोए रहे हो मेहा, गंदा हो गे रहिस तेकर सेती। सीधे फोन करत काबर एते। तो संगवारी हो, जल्दी जल्दी रील ला शूट करबो काला। देख डरे संगवारी मन हा, ते ब्लॉग ला नहीं देखत का मोर रोज रोज? मैं देख डरे। जोर से बोले कर ना। देख डरे हव मैं। हाँ, हाँ, दे। ए दे संगवारी, फेर एम पानी डारे लागी, सुखा गे। त चलो जल्दी से रील शूट कर लेथन। त संगवारी हो, अभी रील उल तो नहीं बनाए हन, काबर कि खोजत रहेन अच्छा से दिखिस नहीं है तेकर सेती। त चलो आप मन ला बारी ही दिखा देत हूँ आज। तो ओती चल दे हे माऊ, में हा जाथन बारी, तो आप मन ला बारी दिखाबो। त संगवारी हो, एदे माँ हा। जय जोहार बहिनी हो। आज हमर बारी में जात हन, बारी देखाबो। धनिया मेथी बोए हन तेला। हाँ। अभी जाम के तैयार होए हे। हाँ, चला तो संगवारी हो दिखाबो। बारी ह ई जगह है, घर जगह दुरिया नहीं है, बस घर से लगे हुए आप मतलब बैक कैमरा। ये रहे संगवारी हो हमर मन के बारी, देख सकत हो। माँ ह ताला खोलत हे, ताला लगाथन। ये रहा हमर बारी। बारी हो देख सकत हो, हमर छोटे से बारी हवय। तो संगवारी हो, हमन बारी में आ चुके हन। छोटे से बारी है, ज्यादा बड़ नहीं है, अउ ओमा सब चीज लगे है, लेकिन बेंदरा के मारे बाचे नहीं, है ना। मैं वैसे अब्बड़ दिन बाद है ना, ये गर्मी में आए थे। हाँ, भले तीर हे त भले पुदीना तोड़े बर। पुदीना सबो गए का? ये हाँ, गए संगवारी, पुदीना अब्बड़ अकन जामे रहिस हे। त बैक कैमरा से दिखात हमर बारी ला काय काय लगे से दिखात हन। त शुरू में काय काय लगे बता माँ। मीठा लीम, ये कोचई पत्ता है। हाँ। ये दे हल्दी है। ये मेथी अउ पालक, ये दे धनिया अभी जाम के तैयार होही। हाँ। ओती पपीता, सेमी, करेला। त संगवारी हो, ए जगह पालक अउ मेथी बोआ हेवय। अउ एती बर हे धनिया, जामत हे लेकिन बेंदरा के मारे बाँचे नहीं। अउ ए जगह करेला भी हवय। दे सेमी पेड़ ए, देख सकत हो आप मन ह। ये पपीता ए, पापा लाए रिहिस तेन कहाँ गए? ये रे का? अच्छा, ये रे। अउ का हे? कुछ नहीं है। अउ ओ दे पपीता पापा लाए रिहिस तेन ह। अउ साक्षी वर्मा के नानी के घर ए हरय, जेन कमेंट करथे तेन। अउ एकर बगल में ओकर असली नानी के घर हे, ओकर मतलब कि नानी के देरानी जेठानी के घर हरय ए ह। अउ एती सामान रखे के थोकन बना हे, एक्स्ट्रा सामान वाला घर के देख सकत हव। तो संगवारी हो, बारी के छपई मुंदई पूरा हो चुके हेवय। आप मन ला बाहर में जाके दिखावत हव। तो चलो। हाँ, है ना? हाँ। फिर अब्बड़ दिवाली में फूल जही। गोंदा के पेड़ तको हे, हल्दी में फूल तको आगे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। ये दे। हाँ। अउ ये ह हमर जेसीबी के डीजल लाए के हरे डब्बा। तो चलो, मैं हा ओती बाहर ला दिखावत हव आप मन। चलो। तो देख सकत हव संगवारी हो, पूरा छबा गे हेवय हमर बारी हर, काम बुता हो गे हे एकर। अब घर के नहीं होय, अब कार ला ही जगह खड़ा करे हेवय। धुर्रा धुर्रा हे। तो ये दे संगवारी हो, टप ले आ गेन, ओ दे बारी घर ले, घर के सोझी में बारी हेवय। लाइट गोल हो गई, तइसे लागत हे। तो संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू कि आप मन ला अउ कइसना कइसना वीडियो देखना हे, अइसने ही देखना हे कि अउ कुछ देखना हे, कमेंट करके बताहा। ओकर बाद में हा डालहूँ वइसने वइसने वीडियो। तो कहाँ जात हस माँ? गेहूं धर के आटा चक्की जाथों पिसवाए। हाँ। पिसवाए। तो संगवारी हो, एला निकाल लेत हव एक समय, अउ टाइम हो जाही तेकर ले। तो चलो आप मन से निकाल के मिलत हव। ओ दे सिद्धि आवत हेवय, तबीयत खराब हे एकर, अउ काली से मोला बहुत याद आवत रहिस एकर, अउ फाइनली आज आ गे। संगवारी हो, ए मोर दोस्त हरे सिद्धि। है ना? हाय हाय, बाय बाय। जय जोहार रे। जय जोहार। अभी रोज रोज नहीं आवा सिद्धि, है ना सिद्धि? हाँ। कभी कभी आथे। चल त मोर वीडियो बनाबे। बनाबे ना? बिल्कुल। चलो ठीक। जय जोहार संगवारी, त मैं घर आ चुके हव ओती दुकान तरफ ले घूम के। अउ ये दे संगवारी हो, आप मन देख सकत हो क्रिकेट चलत हे, त मैं ह मैच के प्रेमी हव, त मैं देखत हव। त चलो देखथन कि श्रेया काय करत हे किचन में, त होही पक्का ओहा। श्रेया काय करत हे, आप मन ल मिलावत हव संगवारी हो। देख काय करत हे मोर श्रेया ह, ये दे काला खोवत हे। काय खोवत हे श्रेया? सब्जी बनावत हव, टमाटर चटनी अउ भाटा। देख लो संगवारी हो, एकदम लसलसहा बनत हे टमाटर के चटनी, अउ भाटा भी डाल दे हे बड़े बड़े। बड़े बड़े। अरे श्रेया ल देख लो। अउ खाना बन गे? भात ला रखे हव। ये दे संगवारी हो, इलेक्ट्रिक कुकर में रखे हे दे। रेड कलर के जलत ना, लाल लाल एकदम, हरा जलही तहन भात बन के तैयार, तहन खा गा पा गा। हाँ, पा गा। गा पा गा। ये थोड़ा भात बाचे संगवारी हो, तो गैया ल खिलाना हे ला। ये दे हमर घर के अलवा जलवा किचन हे संगवारी हो, यही है। अभी आना। अलवा जलवा नहीं, बहुत अच्छा है ये, अलवा जलवा नहीं है। एकदम टेस्टी बना संगवारी हो, कौन कौन ला खाना है कमेंट करके बताहू, भेजवा देबो हमन। हाँ, पार्सल सुविधा उपलब्ध है, है ना? के रुपया? 1300। 1300। 1300 रुपया आ रहा है, 14 ठन टमाटर के 1300 रुपया। वो हम मनाली के बतावा संगवारी हो, हमन खाए रहेन ढाबा में खुद से बना के तेन ला। हाँ, तो संगवारी हो, मनाली के पार्ट 3 आने वाला है भाई, अभी एक दो दिन में, शायद करवा चौथ के बाद डालहा ओला, या फिर पहले भी डाल सकता। ता वो 4 में है बस शायद तक, 4 या चल, ठीक है संगवारी। 4 या फिर 5 वाले पार्ट में आही संगवारी हो कि हमन हा कैसे टमाटर के चटनी ला वहाँ बना खा रहे हैं। और सिर्फ 14 ठन टमाटर के 1300 रुपया ले रहिस हवय, तेला आप मन ल बताहा। तो अब मनाली वाले ब्लॉग ला अच्छा से प्यार देवा संगवारी हो आप मन हा, और जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करो, तेन सब्सक्राइब करहू। और वीडियो ला शेयर कर दूहू। और लाइक कौन करही? और लाइक के बटन ला भी दबा दूहू संगवारी हो। हाँ। तो चलो बाद में मिलते हैं संगवारी हो, सब्जी बन गए हे। अभी काय करबो? अभी कुछ करथन संगवारी हो, तो आप मन ला हमन दिखावत हन काय शैतानी करबो तेन। शैतानी। ठीक है, चलो बाय। संगवारी हो, मैं खाना खा चुके हूँ और ये मन ह खाना खाथे माँ और ये खाना खाथे। ओए। खेल सकते हैं, क्योंकि ये ज्यादा सोचने वाले बल्लेबाजों में से है नहीं। सी बॉल, हिट बॉल। दाल कैसे नहीं ले आज? दाल मिला मोला अच्छा लगता है, टमाटर। अच्छी है। हाँ, मोला भी एकदम अच्छा लगता है। जो है स्कोर वो सबसे बेहतर। तो तू कुछ बोलत नहीं आज? मैं क्रिकेट देखा था संगवारी हो। हाँ। क्रिकेट के प्रेमी हूँ। हाँ। बाय की दे। बाय। Good night. तो संगवारी खाना पीना हो चुके हे मोर, तो अब बर्तन उर्तन ल मांजहूँ मैं हा। और मैं बना रहे हूँ टमाटर की चटनी। तो आज आप मन के कमेंट ला पढ़हूँ संगवारी हो, पढ़े नहीं रहे होता तो फिर अब अच्छा से ब्लॉग चालू होही। तो आप मन ला अच्छा लगी तो कैसना कैसना ब्लॉग देखना पसंद करहू, कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। तो चला मिलथन कमेंट के टाइम में, तब तक के लिए ब्लॉग में बने रहा। संगवारी हो, आप मन के प्यारा प्यारा से कमेंट ला पढ़ देता हूँ। तो सबसे पहला कमेंट है साक्षी वर्मा के, चैलेंज वाला वीडियो कब आही दीदी? तो आप मन बताओ कि कौन से चैलेंज करा, ओकर हिसाब से वीडियो ला लाहूँ मैं हा। शशि शर्मा कहाथे वेरी नाइस, thank you. Shashi Sharma ही कहाथे जय माता रानी बंजारी धाम श्रेया, तो जय माता दी। और बहुत सुंदर माता रानी के अलग अलग रूप है, मस्त श्रेया। हाँ, तो मस्त मस्त बैठथे सुहेला में। और ये तरीके के मूर्ति मन तो मोला एकदम अच्छा लागिस हवय। रजनीकांत शर्मा कहाथे खुश रहो, मजा आ गया केके। तो बहुत बहुत धन्यवाद महाराज जी। लोकेश साहू कहाथे आज भी फर्स्ट लाइक, तो बहुत बहुत धन्यवाद। ऐसने ही मोर वीडियो ला प्यार और मया दुलार देवत रहो संगवारी हो। संदीप वर्मा कहाथे बहुत सुंदर लग रही हो, वेरी गुड। तो बहुत बहुत धन्यवाद बहनी। और मैं भी गई थी सुहेला दुर्गा पूजा में, तो बहुत अच्छी बात है। कल्पना सीजी ब्लॉग कहाथे वेरी गुड श्रेया, तो बहुत बहुत धन्यवाद। पूजा वर्मा कहाथे बहुत सुंदर मेकअप, सिंपल और इजी, तो बहुत बहुत धन्यवाद दीदी। ये मेकअप लुक ना बहुत अच्छा है और इजी भी है, आप मन जरूर से एक बार ट्राई करके देखो। और आईब्रो में क्या लगाई है बहन, क्या बोलते हैं? तो ओला ना आईब्रो पाउडर बोलथे दीदी। आप मन है ना फ्लिपकार्ट, अमेजॉन जहाँ से भी या फिर लोकल दुकान से भी ले सकथो। मतलब कि गांव में ये नहीं मिले है, जैसे थोड़ा बड़े सिटी टाइप के रही ना, वहाँ जरूर से मिलही। पाउडर बोलबे, आईब्रो पाउडर, तो बहुत अच्छा रहिथे। और जेन वो पेंसिल वाले रहिथे ना, वो एकदम बेकार रहिथे, और वो तो एकदम नेचुरल टाइप के दिखथे, एला लगाबे त। और शशि शर्मा कहाथे बहुत सुंदर मेकअप, सिंपल जी, मस्त श्रेया, तो बहुत बहुत धन्यवाद। पूर्णिमा सीजी ब्लॉग कहाथे यहाँ चलत हे दीदी अभी कटाई, आप तो मिसाई भी कर लिए दीदी। तो हार्वेस्टर में कटा है, तेकर नाम से पूरा मिसाई सहित आए हवय। गीतू वर्मा कहाथे beautiful and gorgeous in the world, बहुत बहुत धन्यवाद। अनन्या दुबे कहाथे ब्यूटीफुल, तो बहुत बहुत धन्यवाद। खेमलता साहू कहाथे सब साड़ी ह मस्त है, तो बहुत बहुत शीतल साहू धन्यवाद। कांति कुर्रे कहाथे बहुत सुंदर है दीदी, तो बहुत बहुत धन्यवाद। आप मन ह मोर साड़ी कलेक्शन के वीडियो ला बहुत पसंद करे हो तेकर। दिलेश्वरी गायकवाड़ कहाथे नाइस साड़ी, तो बहुत बहुत धन्यवाद। साक्षी वर्मा कहाथे ब्लाउज कलेक्शन दिखाबे दीदी, तो बहुत जल्दी दिखाहूँ बहनी ब्लाउज कलेक्शन ला। ममता निषाद कहाथे नाइस, धन्यवाद। गीतू वर्मा कहाथे ब्यूटीफुल कलेक्शन है आपके पास, तो बहुत बहुत धन्यवाद आप ला। ओकर बाद हे शशि शर्मा कहाथे बहुत सुंदर है जी सब साड़ी श्रेया, तो बहुत बहुत धन्यवाद। गीतू वर्मा कहाथे आपका वाला तो सुपर स्टार है, एक ठो शॉर्ट्स डाले रहे ना तेमा कमेंट करे हवे। सुनीता ध्रुव कहाथे सबो साड़ी ह बहुत सुंदर है श्रेया, तो बहुत बहुत धन्यवाद दीदी बहिनी। विवेक बंछोर कहाथे बहुत सुंदर है साड़ी, तो बहुत बहुत धन्यवाद, ये ह मोहरा के हरय। रुचि वर्मा कहाथे बहुत सुंदर सुंदर साड़ी है बहिनी, सबके कलर भी बहुत सुंदर है, तो बहुत बहुत धन्यवाद रुचि बहिनी, बहुत दिन बाद कमेंट करे हस, पढ़ाई में बिजी रहे हस का, कमेंट करके जरूर से बतावे। गीतू वर्मा कहाथे इस साल तो ग्रहण लग गए हैं, इसलिए नहीं बनाया। तो खीर ला कोन कोन बनाए हो कि कहात हो ना, तेन में बताए के रहना। दिव्या सलाम कहात हे, नाइस यार। तो बहुत बहुत। शर्मा कहात हे, चंद्र ग्रहण था इसलिए नहीं बनाए हम लोग के यहाँ। तो अच्छा, तो संगवारी हो, बस अतके ही कमेंट हेवय। अउ आप मन हा रोज कमेंट करो संगवारी हो, जेन मन हा मोला रोज रोज कमेंट करथे, तेन मन हा मैं याद करथव सब झन ला। नाम ले पाना तो मुश्किल है, काबर कि अगर एक झन के नाम छूट जी तहान एक झन ला दुख लग जी, तेकर नाम से मैं नहीं नाम लेवत हूँ ककरो। लेकिन जेन जेन कमेंट नहीं करत हे, सब ला मैं ह याद करत हूँ। आप मन हा मोर ये वाले वीडियो में कमेंट कर दो मोला, और कौन से चैलेंज करो खाए पिए वाला, तेला जल्दी से बताओ आप मन कमेंट करके। कम से कम 10 ठो कमेंट कर दू कि ये चैलेंज करो, वो चैलेंज करके। ओकर बाद ना मैं पोल क्वेश्चन लगा दूँ, ओमा बताहू दोनों में से कौन से वाले चैलेंज ला करो करके। तो आप मन जेन चैलेंज बोलहू, वो चैलेंज ला करूँ संगवारी हो। अउ अभी के वीडियो के व्यूज मन हा डाउन हो गए हे, त मोला बहुत अजीब लगत संगवारी हो, व्लॉग बनाए के मन नहीं लागत हे। फिर भी जेन मन हा मोला मया दुलार देथे, तेकर मन के लिए मैं हा व्लॉग बनावत हूँ रोज रोज। त आप मन हा जेन मोला मया दुलार देवत हे, तेन मन हा अपन व्हाट्सएप स्टेटस में लगा सकथो संगवारी हो, मोला मदद करे बर, ताकि महू ला अच्छा लागी कि महू वीडियो बनावत हूँ, त हाँ देखथे मोला ऐसे टाइप से। तो अतके बस कर दो मोर बर। तो चलो संगवारी हो, इही जगह समाप्त करथन आज के वीडियो ला। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।